अगर आप चाहते हैं निषाद फिल्म के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। सरसों के फूल ऐसन, सरसों के फूल ऐसन, सरसों के फूल ऐसन, सरसों के फूल ऐसन गोरी मुस्कालू। नान्हरे उमरिया में जवान भइल बाड़ू, नान्हरे उमरिया में जवान भइल बाड़ू। मार्केट में घूरे जालू बाबूनी सवार के हो, फोनवा पर बोले लू आई लव यू लवर के हो। मार्केट में घूरे जालू बाबूनी सवार के हो, फोनवा पर बोले लू आई लव यू लवर के हो। खिलल गुलाब ऐसन, खिलल गुलाब ऐसन गोरी तरालू। नान्हरे उमरिया में जवान भइल बाड़ू, नान्हरे उमरिया में जवान भइल बाड़ू। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। रूपवा कमाल के लगेलू मारा कारी हो, टिकटॉक में रहेलू बुचिया हर घड़ी हो। गिरजा मोहित साँचों में काहे फूला झाड़ी हो, रितेश राज कहेले अखिया बाटे कारी कारी हो। एकदम ना बाब ऐसन, एकदम ना बाब ऐसन गोरी बतियालू। नान्हरे उमरिया में जवान भइल बाड़ू, नान्हरे उमरिया में जवान भइल बाड़ू। सरसों के फूल ऐसन, सरसों के फूल ऐसन, सरसों के फूल ऐसन, सरसों के फूल ऐसन गोरी मुस्कालू। नान्हरे उमरिया में जवान भइल बाड़ू, नान्हरे उमरिया में जवान भइल बाड़ू। एकदम मार करवा दो बुए मैडम।